चले लेते आज फैसला करिए देवे माछो एक बोझा करके 1 कट्ठा के गेहूं हमर साफ कर देलक हां आई फरिया लेबै की करे के फरिया लेबै सब बाप उठ के की करे के है से ई बताओ तोरा से की मन में हो एक बोझा क के 1 कट्ठा के गेहूं तोर बेटा काट के लिए लो की होले आवा ना बैठो ना बैठ के बात करो ना अब बैठ के बात का कहला गरमाल है इतना अब बैठो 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 पहले बैठ के बात करो ना बेटुआ में घंटा 10 गो भैंसी तू अपना रख ले कि हमरा लागी रख ले अच्छा बैठा बैठा अस्थिर से बात करो अगर गलती कलकै होते ओकरा पूछबै गलती कर दे तो पूछबा हो तोरा भी गेहूं काट काट के लावा है तो तू न देखा हो अरे हम तो देखबे करैला ई बताब कि तोरा मतलब कि गेहूं काट काट के लावा हुआ भैंसे खियाबे तो तू न देखा अरे लाभ है तो हमरा तो कह कि हम अपना में से लाभ ले हम अपने 2-3 कट्ठा गेहूं बोल लइए खिया मिला माल के अतरा से के बुझाई त कि हमरे काट लइए ऐसा बात तो ना है एते वो देख लगे तब तक लगे कि काट काट के ले जा फलना में कौन से बेट तो लड़ाबो है भाई मतलब लड़ाबो है जी और बापा से लड़ ले बिना काम के आके लड़ाबो है कहा तू 1 कट्ठा गेहूं काट के खियावे ला बोल ज्यादा तोरा कहां गेहूं काटल है हमरा बगले में मतलब कि काटल कि 2 की 3 क्यारी काट आरी में अब खेत है तो कोई दूसरो काट ले तो हमरे बेटवा काट ले में खेत हो तो की एकर मतलब है दूसरो काट लेते तो माने कि हमरे बेटवा काट ले के हमरे बेटवा पर अच्छा नरदम लगाबू कहां काटला कौन चल त देखाबे हमरा सब चल के कथी बोला चल के देखा देखेला हमर गेहूं काटल है देखिए कथी देखबा न तो बिना देखले कैसे होतो देखबो तो ना मानबो कि हां का काट ले कौन सही में अरे तो देखबा तो चल के देख ल बहुत न कि ना तो दूसरा गेहूं खिया देबू कि अपन गेहूं खियाबो अरे हमर बाल बच्चा देख के तू हमेशा जड़ते रहा कर मतलब कोई करते तो हमरे बाल बच्चा के माने कि तू 10 गो भैंसी रख लिया तू अपने लागी ना तो रख ले हम अपन ताकत से रख ले तू तो भैंसी देख हमर जड़ हमारा लगे जड़ै ला बहुत न कि ना तो दूसरा गेहूं काट देबू तू अपन काट के खियाबो हम अपन न काट ले दूसरे काट ले हैं तो हमर कैसे काट के लियल बा कोई दूसर काट ले को हमर बाल बच्चा सब हम दबा न चाबे ना तू गेहूं ट्रैक्टर ले जाके तोहर गेहूं जोतवा देबो ठीक है आ तो तू अपन काटे के त खियाबे त नेबारी ला के मघ से खियाई है अरे तोरा तो बोले के लूरे ना मर दे आदमी कहीं के जड़ जुआन वाले बच्चा कोसी कह लड़वा जुजिया कह बाग मर दे आदमी कहीं के हिया बच्चा ले कथी जड़ जुआन हिया भूखली ना चाबो दिमागे ना तोहन से के काम करो तबा गेलै पढ़े एग्जाम हलै चले घरे हलै कि ना हलै देखै ले अरे तू हिया बैठल है रे अरे तू हिया की कर रहले हैं अरे तू हिया की कर रहले है हमरा परीक्षा उरीक्षा देवे के मन ना कर काहे रे की भेला ऐसे मन ना कर मन ना कर रे ई पढ़े लागी तोरा मन करहलो परीक्षा देवेला मन ना कर अखनी परीक्षा देवे घड़ी तोरा मन ना कर परीक्षा देवे हम एगो लड़की से प्यार करेंगे परीक्षा से पलाई ओकर बियाह हो गेले हम ना दे परीक्षा देवे अरे तू पढ़े जहाले की लड़की पटावे जहाले रे अरे ना भागम कोड जबो बिना सब बैठल एक ट्रेन ना आलो एक बिजनेस से ट्रेन कहां से तू पटरी पर काम कर रह चल रही से तोरा न बुझा रहलौ ह आई मरिए जाबो आई बिना से लगे पड़ा आई कटी जाबो वहां से लगे बिना से ट्रेन ना आए हम कटी जाबो जवाब ना रुको ए सर आई हम कट गए क्यों मरना चाहता है बेवफा दुल्हन के लिए मरना है तो मर जाओ वतन के लिए अरे मर जाएगा वतन के लिए तो फतवा से बख्तियारपुर तक चंदा काटेंगे तोरा कफन के लिए चल चले खड़े